काय करत हव रे भकला? काय करबे रे घुनारू, कुछ काम धाम मिलत नहीं है, ए दे बैठे हन बेरोजगार। तैं बता, काय काय करत हस आजकल? हव रे, सारा कोनो काम बूता बर घलाव नहीं बुलावत हे आजकल। काय किया जाए, समझ में नहीं आवत हे यार। जेबो ह खाली खाली हे। चाय बोलो चाय, चाय बोलो चाय, चाय, चाय बोलो चाय, चाय, चाय बोलत तो हंव रे सारा हो तुमन, सुनत नहीं हे का? कहीं भैरा वैरा थोड़ी हो गए हरे। काय करत हव रे भकला? काय करबे रे घुनारू, कुछ काम धाम मिलत नहीं है, ए दे बैठे हन बेरोजगार। तैं बता, काय काय करत हस आजकल? हव रे, सारा कोनो काम बूता बर घलाव नहीं बुलावत हे आजकल। काय किया जाए, समझ में नहीं आवत हे यार। जेबो ह खाली खाली हे, अउ कछु खाए पिए बर घलाव ठीक से नहीं मिलत हे। हव रे, लागत हे हमर जिंदगी हे ना, पूरा एसनेच बीतही कहूँ लागत हे भाई। आखिर करी त करी का, समझ नहीं आवत हे। कुछ बतावा तुच मन। चला ना यार, एक काम करी। काय काम हे रे भकला? कहीं बैंक उंक ला लूटे वाला प्लानिंग थोड़ी हवय तोर? अरे सारा, कभू तो अच्छा सोचे करते, हाँ। मैं कहत रहें, चला चाय के दुकान खोली, आजकल चाय बहुत चलत हवय, अब कमाई भी बढ़िया हे, अब मेहनत भी कम हवय, अउ हमर गांव म एको ठन चाय के दुकान घलाव नहीं हवय। हमीच मन के एके ठन दुकान रही, पूरा गांव भर के पैसा हमरेच हवय। हाँ, लेकिन एला बनाही कोन? मोला तो कछु बनाए उनाए आवय नहीं यार, चाय वाय। चाय ला पिए बर बस मैं जानथंव। अउ काला जानबे रे सारा? चाय ला मैं ह बनाहूँ, अउ तैं ह ना जेठू कप प्लेट ला धोबे, अउ भकला ह बाकी जतका काम रही तेला करही। कैसे रे भकला, ठीक कहत हों ना? बनिच जाही रे सारा, कब तक बेरोजगारी के जिंदगी जीबो? पैसा रही जेब मा, त पावर भी रही हमन करा। पैसा रही त एक से एक शॉपिंग करबो, अउ एक से एक चीज खाबो अउ पीबो, मजा आ जाही रे सारा। हाँ, ठीक कहत हस। त चला फिर अपन अपन तैयारी में लग जाई। चाय बोलो चाय, चाय बोलो चाय, चाय, चाय बोलो चाय, चाय, चाय बोलत तो हंव रे सारा हो तुमन, सुनत नहीं हे का? कहीं भैरा वैरा थोड़ी हो गए हरे? अरे सारा, चाय बोले बर तोला नहीं कहत हन, चाय पिए बर कहत हन तोला। अच्छा, ऐसे का? त ले ना, पिला दे यार, एक कप चाय पिया। अरे पैसा मा चाय पिए बर कहत हन, पैसा दे अउ चाय पी, फोकट के थोड़ी आए हे चाय हमन के। तोला चाय के पैसा देबो, तेकर ले बढ़िया हम घर मा लाली के चाय बना के नहीं पी लेबो जी। सारा, ये चाय ह मामूली चाय नो हे, ये चाय के बहुत बड़े खासियत हे। बहुत दूर दूर से आदमी मन ये चाय ला पिए आथे। ये चाय के बहुत बड़े बड़े फायदा हवय। ये तुम्हर चाय मा काय काय फायदा हे, बतावा तो जरा। ये चाय ला पिए ले शरीर मा भारी ताकत आ जाथे, अउ बड़े बड़े बीमारी ह शरीर ले बहुत धुरिहा धुरिहा कोसों दूर भाग जाथे। एमा हाई इम्यूनिटी पावर वाला चाय हवय, जेला हमन इम्यूनिटी पावर वाला चाय ला कैलाश पर्वत ले लाए हवन। अरे सारा, ज्यादा हो जात हे रे। ए, ऐसने चाय हे जी, पहली नहीं बता रहा था। ऐसने चाय ला तो मैं कतका दिन के खोजत रहें। देवा देवा भाई, पिए बर परही ऐसने चाय ला तो हमन ला। कै रुपया कप लगाए हे जी? 50 रुपया कप हवय। हाँ, देना भाई, एक कप पिया यार, मैं तो रोज पीहूँ ये चाय ला तुमन के। ए ले धर। स्वाद ह तो अच्छा हे जी तुम्हर चाय के जी। ले चाय, ले चाय, ले चाय, ले चाय। ए चाय वाले भैया, ये चाय को कैसे लगाए हो जी? एक कप के 50 रुपया पड़ही वो तोर बर तो। ए चाय वाले, कुछ महंगा नहीं हो रहा है तुम्हारा चाय? हमारे उधर 1 रुपया, 2 रुपया कप मिलता है, अब तुम लोग यहाँ पे 50 रुपया लगा रहे हो, इसको कौन पिएगा? ए चाय मा कुछ खास हवय, एहा एसना ओसना मामूली चाय नो है, एकरे बर एकर रेट ह 50 रुपया कप हवय। काय खास हवय तुम्हारे इस चाय में जो 50 रुपया कप लगाए हो? अमृत उमृत मिला है क्या इसमें? अमृत मिले के बरोबर ही खासियत हे ए चाय के। ए चाय ला पिए के बाद जवान मइनसे ह हमेशा जवान के जवान रथे अउ कभू नी डोकरावय। अउ डोकरी डोकरा मन ए चाय ला पीथे त एकदम जवान हो जाथे अउ फिर ओकर बाद कभू नी डोकरावय। ए दादा रे, एतके फायदा हवय तुम्हार चाय मा जी? हव, एहा फायदा वाला चाय हवय। हम दोनों को अभी के अभी एक एक कप चाय जल्दी से लगा दो, अउ दो कप चाय पार्सल कर देना मेरे मम्मी पापा के लिए। जवान रहेंगे तो मैं उनके साथ खेलूंगी और मेरे को डांटेंगे भी नहीं, और काम बूता घलाव अच्छे से करेंगे उन लोग। हाँ, दो कप और पार्सल कर देना मेरे मम्मी पापा के लिए, मैं उनको पिला के उनको भी जवान कर दूंगी। हाँ, लो तो दो कप। कैसे रे, अब तो हम लोग कभी डोकरी होंगे ही नहीं, हमेशा ऐसे जवान के जवान ही रहेंगे। हाँ रे बहनी, ठीक कह रही है तू। चल बहनी, इनको देते हैं पैसा, अब जल्दी घर चलते हैं, मम्मी पापा आज खुश हो जाएंगे। हाँ हाँ, ठीक बोल रही है, चल चलते हैं रे। मैं सरप्राइज दूंगी मम्मी पापा को आज। ए लो भैया, पैसा तुम्हारा। चल चलते हैं अब। कैसे रे सारा हो, ये चाय ला पिए के बाद जवान होथे तेला मोला कइसे नहीं बताए रहा तुमन रे? अउ मोर ये चाय में तुमन दवाई ला मिलाए हे धन नहीं मिलाए हे जवान होए वाला? मिले हे भाई, लेकिन तैं जवान ना 100 साल के बादे होबे कस लागत हवय। काय ना, तोर बुढ़ापा ना थोड़ा जल्दी आ गे, तोर समय से पहले आ गे हे। सारा हो, जात मैं नहीं रहा तुमन करा करा।